पुरुषेर बणायो स्त्री रे, भरमुटी खादो जेर रे। प्रेमदास तो मार तुकारी सेवा बणो अंबर रे। तोन हाक मारू सगुणा मा आवे। तोन हाक मारू भरोसा मा आवे। बोलो मांडू तू आशीर्वाद दे दे। ए भरोसा मा आवे। तोन हाक मारू बाजारे। चरण वांदू तू आशीर्वाद दे दे। तोन हाक मारू बाजारे। बानी रागार तारे समाजेरी रे। ए भरोसा मा। अदोगर माया नंतर विश्व, जे सारी विश्वेन पैदा करेवाळ आदि माया शक्ति, वो नमन कीदे मेरे प्यारे भाइयों, कि वो सारी जग दुनिया निर्मिती करेवाळ छ। अदोगर माया नंतर सारा विश्व, ओन विनंती कीदे आणि आंगेरे प्रोग्रामेन सुरुवात करा मेरे प्यारे प्यारे भाइयों। तो असो हमारो समाज कि एक हमार देव सेवालाल महाराज, जेन हमारो विश्वास छ, हमार श्रद्धा छ, ओन प्रार्थना करा आणि विषय सुरुवात करा। लाल सेवा, लाल सेवा, लाल जेतालाल रा। वा वा। ए लाल सेवा, लाल सेवा, लाल जेतालाल रे। लाल सेवा, लाल सेवा, लाल सेवा, लाल राम। जेतालाल। हा, हा। ए लाल सेवा, लाल सेवा, लाल सेवा, लाल राम। ओ लाल सेवा, लाल सेवा, लाल जेतालाल रे। वाह भाई वाह, भाई वाह। ए लाल सेवा, लाल सेवा, लाल जेतालाल रे। लाल सेवा, लाल सेवा, लाल सेवा, लाल राय। हा, हा, हा। ए लाल सेवा, लाल सेवा, लाल सेवा, लाल राय। ए मादरमणी रो सुपुत्र तू बंजारा रो श्याम रा। हा, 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 हा। गोर समाजेर कुल देवता जगे माई नाम रे। लाल सेवा, लाल सेवा, लाल सेवा, लाल राय। अरे भाई। ए लाल सेवा, लाल सेवा, लाल सेवा, लाल राय। भीमा धर्मणी रो सुपुत्र तू बंजारा रो श्याम रा। आहा। गोर समाजेर कुल देवता जगे माई नाम रे। लाल सेवा, लाल सेवा, लाल सेवा, लाल राय। वा रे भाई वा। ए लाल सेवा, लाल सेवा, लाल सेवा, लाल। सेवालाल महाराज, जेन हम कुलदेवता समजाचा, हमारो भगवान समजाचा, पण हमेन काई काई वात केगो। हम केवू कराचा, सारी वात बोलू कराचा, पण कधी कधी ओर अंमल बजावणी करानी। आणि जतानी कुणसी वातेर अंमल बजावणी वेनी, ओतानी हाव वात सफल ठरेवाळ छेनी मेरे प्यारे भाइयो। नाम कमायो, नीति सिखायो, गुरु रो सरदार। भाई वाह, भाई वाह। ये भडकी आग अनाड़ी जग, गरज तारी आज रे। लाल सेवा, लाल सेवा, लाल सेवा, लाल राय। आहा। ए लाल सेवा, लाल सेवा, लाल सेवा, लाल राय। ए, तू छी बेली शेर रखवाली, कनवाळू तू दातार। हा, भाई वाह, भाई वाह। एवी जवानीती करू प्रार्थना चरणे माई माता रे। लाल सेवा, लाल सेवा, लाल सेवा, लाल राय। अरे वाह। ए लाल सेवा, लाल सेवा, लाल सेवा, लाल राय। ए, सेवा देतान अरदास वाजी गुरु प्रेम दासेना। हा, भाई वाह, भाई वाह। हात जोडन करू प्रार्थना, चुका लेजो फासेना। लाल सेवा, लाल सेवा, लाल सेवा, लाल राय। ए लाल सेवा, लाल सेवा, लाल सेवा, लाल राय। अरदास वाजी गुरु प्रेम दासेना। हा, भाई वाह, भाई वाह। हात जोडन करू प्रार्थना, चुका लेजो फासेना। लाल सेवा, लाल सेवा, लाल सेवा, लाल राय। वाह भाई वाह, भाई वाह, वाह। ए लाल सेवा, लाल सेवा, लाल सेवा, लाल राय। असो हमारो जेन हम देव मानाचा, जे पर हमारा विश्वास, ओन प्रार्थना कीदे मेरे प्यारे भाइयो। आजेर कार्यक्रम निमित्त हमारो दयाराम महाराज जेर सेवा की आज चालू छ। अखिल भारतीय बंजारा कवि प्रेमदास बापूजी ओर लार ओर सेवा आज वो कार्यक्रमेम हजर वेगे मेरे प्यारे भाइयो। तो दी वात आपणेन आची वाते सांभळेन मळेवाळी छ। तो आणि आचे विचारेर आज गरज छ, आचे शब्देर गरज छ। भडकी बिगडो जग, भडकी आग, गरज तारी आज, अनाड़ी जग छ। हम सेवालाल महाराजेर विरुद्धेम जारेचा आणि कधीतरी आग लागी हुईच, आग भडकी हुईच आणि येन बुजाये सारू असे महान कवीर, आचे विचारवंतेर गरज छ मेरे प्यारे भाई। कहा की हम हाई आवडा होलो, सारी पसारो छोड देन हमार फुफा चले कुठू जायवाळ जू। जायवाळ। आणि एकड़ा जर चले गए तो होटो फरन कोई आयवाळ छेनी, आयवाळ। छेनी। असो वैभव छोडन जायवाळ छा, फेर भळे सारू होटो कन आयवाळ छा। असो वैभव छोडन जायवाळ छा, फेर भळे होटो कन आयवाळ छा। असो वैभव छोडन जायवाळ छा, फेर भळे होटो कन आयवाळ छा। वैभव छोडन जायवाळ छा, फेर भळे होटो कन आयवाळ छा। ए चंद्र सूर्य, सूर्य शोभ शोभावती तारा। अरे भाई वाह। धरती माता हवा पाणी बरसा रे धारा। वृक्ष हरी भरी वेली, ज्योत दुनियाम फेली, निसर्ग सेरो वेली। अरे थोडा जण देखेन रे, फेर भळेन। असो वैभव छोडन जायवाळ छा, फेर भळेन। हो, असो हमारो भारत देश पवित्र छ, येन देखे सारू खूप काई छ। निसर्गेर साथ छ येन, निसर्गेर संगतेर माई हम रेवाळ छा, जतानी निसर्गेर हमेन सोबती छ, पण हाई देखे सारू आवडा भलो वैभव छ। पण हम देखेवाळ छा कना, जन हमार आंकी जागे परी, जन हमार कान जागे परी, जन हमार दिमाग जागे परी, जतानी हम देखेवाळ छा। तो हाई आवडा भलो वैभव, हाई देखे सारू छ। आणि एकदा जर हम चले जाया तो पुन्हा फेर मळेन आवाळ छेनी मेरे प्यारे भाइयो। अमूल्य शरीर धन अनमोल काया। मेरो पसारो सेन कूद मेली माया। आप्त मित्र गण गोत परिवार नाती पोत सत शक्ती र जोत। अरे नसीबेरो याल पाणी खायेवाळ। मसला मिट जाय तार भला। अरे आछे कर्मेती जगेमा फरेवाळ छा, फेर भळेन आछो वैभव छोडन जायेवाळ। हो, हो, अमूल्य शरीर, अमूल्य शरीर, अनमोल काया। जे हमेन ई मायाजाळ छ, ई मायारो पसारो छ, आणि ओर माई हम से गुता मेले छा, आप्त छ, मित्र छ, गणगोत छ, आणि ई छ करतानी ये धरतीर शोभा, ये धरतीर। ये मायाजाळ छ हमारो करतानी हम एकमेकेन भेटा छा, एकमेकेन जिव्हाळो लगावा छा। हाई मायाजाळ जर न रवे तो पछ हमारो वेगळो वेगळो रेवाळ रे मेरे प्यारे भाइयो। ए योगायोग जीवनेमा वच भेटी गाठी। कायमेरो छोडतानी जाणो छ शेवटी। याद रिय थोडा दन, वारसान रिय धन, केरो पाछो केरे कन। कवी केरो एक दन जायेवाळ छा, फेर भळेन होटो करा। आछो वैभव छोडन जायेवाळ। योगायोग, योगायोग, तमार हमार भेटी गाठी वच। पछ एरे माई हमारो बोलणो आतो तरारो चाये। हमार एक शब्द केनी तरी समजी चाये, हम केनी तरी समजन लेई चाये। हाई समजन लेई चाये, का तो ये संसारेर माई हम छा, ये परपंचेर माई हम छा। हमेन हमार परपंचेर योग्य वात कळी चाये, योग्य वात कळी। का की हम एक दन जायेवाळ छा, एक दन। अत रेणो छ थोडा दनेरो, मतभेद हटाओ कनेरो रे। अत रेणो छ थोडा दनेरो। अत रेणो छ थोडा दनेरो। अत रेणो छ थोडा दनेरो। ये विचारे बदल हमार फुफार छोरा दुसरे नंबरेरो काशीनाथ राठोड, काशीनाथ प्रल्हाद राठोड, एरे सामती 51 रुपयारो आशीर्वाद। तो मेरे प्यारे भाइयो, ये विचार सांभळा आणि सांभळतानी हमार परपंचेरे माई हम सुखेती रेर प्रयत्न करा। ए मनोबल रे दोरे हाजीरो, करो सामान नाती गोतीरो, रेजो वागणो मोठे मनेरो। अत रेणो छ थोडा दनेरो। मनोबल रे दोरे हाजीरो। करो सांभाळ नाती गोतीरो। रेजो वागणो मोठे मनेरो। अत रेणो छ थोडा दनेरो। चमके मानो जो आनंद। कसे कसेरो लगाओ छंद। रंग बदलो छ क्षणे क्षणेरो। अत रेणो छ थोडा दनेरो। हो, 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 हाई वेळ तो जारीच भिया। क्षणे क्षणेर माई काळ बदलरो छ, जर मन कळ, जर मार फुफा डोळेर माई पातुर मा। ओर जीवनेर माई आणतानी एक शोक छोडो कोनी। पैलवानकी कीदो तो वो 10 गामेर लोक ओर लार। काई जर मार फुफा प्रेमदास महाराजेर हमेन भजन जर संभळायो तो ओर कन रेडियो टेप र। पेलो टेप हमारे बड़ी ओर ओर कोरे कन र। बेस जाओ आणि महाराजेर एक एक नवे नवे भजन हमेन संभळाओ करतानी हम भी आज महाराजेर चाले बोल रे छा। तो ओरोज उपकार छ। तो असो क्षण क्षणे माई रंग बदलरो छ, क्षणे क्षणे माई हाई जग बदलरो छ। आणि पाच तमारो हमारो काई छेनी भिया, एक दन हम जायवाळ छा। करतानी साधु संतेर विचारेम रेणो हाई गरजेर वात, हाई गरजेर। चमके मानो जो आनंद। कसे कसेरो लगाओ छंद। रंग बदलो छ क्षणे क्षणे। हमारो मित्र मदन वामन राठोड, एरे सामू 51 रुपया आशीर्वाद। हमारो रमेश भाऊ, जे नेहमी नेहमी हमेन साथ करच, असो चिकटबाज मनक्या की जेन भजने स्वाई काही कर्मी नी, असो नेहमी नेहमी हमार सोबत रेवाळो असो हमारो रमेश राठोड, ओर सामती 21 रुपया आशीर्वाद मेरे प्यारे भाइयों। का की आज काळेर गरज छ, आचे विचारेर काळेर गरज छ, करतानी तम हम एक जाग बेसातान, बेसणो गरजेर वात छ। अब हाई जग तो भिया केतु जाईनी। कधीतरी आंधी उचली पडीच आणि वो आंधीर माई कोईतरी हुरकी खोडी जसं वराट वात छ, वराट दिनेच आणि पचू केर केर आखीम पडरीच, केर केर सत्यानाश वेरोच। ई न वे सारू आचे विचारेर गरज, आचे विचारेर। भिया संपत्ती सदा। काई ले जाई सदा दादा। छेनी तू तारे धनेरो। परवासे मागेती भळे जा। वा भाई वा। हिम्मत धीरे जुळे जा। भाग्य आले उदयास तर भेटी होती या संताची। तो संत मूर्ती समार तमार हमार लागछ। आचे विचारेर गरज छ मेरे प्यारे भाइयों। का हमें संसारेर माई छा, संसारेर माईती हमें परमात्मा सामू जाय सारू ये साधु संतेर विचारेर गरज, विचारेर। संसार मायारो गोळा। अरे कधी मिटेनी भोळा। केन पकडा, केन छोडा रे भिया राम। वा भाई वा। आयुष्येर दन थोडा थोडा नी रा। भाई रे। संसार हाई मायारो कोडा। कधी मिटेनी भडा, केन पकडा, केन छोडा रे भियाराम। आयुष्येर दन थोडा थोडा। हमार तो 10, 12, 20 वरस जवानीर माई चले जावच, काई कळेनी। जवानीर धुंदीर माई चले जावच, बाळपणेर माई चले जावच। आणि पछ हम परमार्थ करा कचा, पण जे हमार लारेर कर्तबगारी छ हाई कोईतरी वेगळी रीत, जेती हमेन पडता सामी जातो नी। परमार्थ जर करेन जावा तो हमार लार संसार छुटेनी हमेन। असे तरार हमार भाई जीवन छ संसार मायारो गोळा। वा भाई वा। पडरीच संख्या रे, आडरीच भूमी। आहा। ओरे माई जादा यारा मोळा रे भियारा। वा भाई वा, भाई वा। हे आयुष्येर दन थोडा थोडा नी रा। भाई वा। ए, बरगी मुंगाई रे, लावा जागो कामी। वा भाई वा, भाई वा। आज पडरीच संख्या रे, आडरीच भूमी। आहा। ओरे माई घणे याडा मोळा रे भियारा। वा भाई वा, भाई वा। आयुष्येर दन थोडा थोडा नी रा। वा भाई वा। हो, हो, ए विचारे बद्दल हमार भेन कौसाबाई रमेश राठोड एनेट समती 21 रुपयारो आशीर्वाद। मेरे प्यारे भाइयों, आज हमारो, हम जे आज जे पर्यावरणेर काळेर माई छा, सायन्सेरो काळ छ, प्रदूषणेर वाळ छ, अन हम खाणो तो आज असो खारे छा की ऑटोमॅटिकच 50% विष खारे छा। रोज खाए मा खाणो विषारी। वा भाई वा, भाई वा। पडगी आदत दारू गांजा नशारी। आहा। ज्यादा पिए लाग कोका कोला रे भियारा। वा भाई वा, भाई वा। आयुष्य रतन थोडा थोडा नीरा। अरे भाई। ए मोंगाई बडगी, ज्यादा वेगो खर्चो। वा भाई वा, भाई वा। व्यवहार मिटेनी पच छाती मा बरजो। आहा। ज्यादा दुखे लाग पग, ज्यादा दुखे लाग हात गोडा रे भियारा। वा भाई वा, भाई वा। आयुष्य रतन थोडा थोडा नीरा। अरे भाई। हा, हा। हो, अतरा बोलतो यो मारो टाइम समाप्त वेगो। थोडसं एक मांग चले गो तो बादेर बोलणे काई गरज बी कोनी पड मन। तो अतरा बोलतो तो विचारेन मारे बंद करू छू। सेवालाल महाराज की जय। प्रेमदास महाराज की जय।